ब्रेक खां पोइ हिकु भेरो वीह अव्हांखे इलेक्शन सेल में चऊं था भली का ऐं पाण ॻाल्हि ॿोल करे रहिया आहियूं इलेक्शन ॿ हज़ार चोवीह जे सिलसिले में पर जॾहिं पाण इलेक्शन ॿ हज़ार चोवीह ते ॻाल्हायूं था त ज़ाहिर असांखे जेका उनखां पहिरियां इलेक्शन थी इलेक्शन ॿ हज़ार अरिड़हं उन जे नतीजनि ते बि ज़रूरु ॻाल्हि ॿोल करणी पवंदी त जीअं पोइ पाण हिकिड़ो तजिजो बहितर अंदाज़ सां करे सघूं त ॿ हज़ार अरिड़हं में हुननि तकनि ते छा सूरत हाल हुई केरु कामयाबु थी आयो हो कहिड़ी पाटी जो उमीदवार हो केतिरनि वोटनि जी लीड सां उन्हनि खे कामियाबी मिली मुखालिफ़ उमेदवार खे के केतिरनि वोटनि जी लीड सां शिकस्त मिली सो so, उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं पोइ वरी ॿ हज़ार चोवीह जा जेके नतीजा हूंदा या जेके हींअर कहिड़ा कहिड़ा उमीदवार मैदान में लथल आहिनि पाण ज़ाहिर उन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त पाण जेकॾहिं ज़िकिर कयूं त सिंध में क़ौमी असैम्बली में जूं जेके सीटूं आहिनि उन शुरूआति जेको खां थिए थी जेको डिस्ट्रिक्ट खां त उहो ॿ हज़ार अरिड़हं जे इलेक्शन में ज़ाहिर जेको उन जो हो, इन ए हिकु सौ छहानवे हाणे हुन में तबदीली ज़रूरु आई आहे उहा बि मूंखे ॿुधाईंदासीं सो इन हिकु सौ छहानवे जेकबाबाद जी जेकॾहिं असीं ॻाल्हि कयूं इरफान साहिब त साल ॿ हज़ार अरिड़हं जी जेका थी उन क़ौमी असैम्बली जे तक ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पाकिस्तान पीपल्स पार्टी मुतहदा मजलिस अमल ऐं हुन सां गॾोगॾु पी एस पी समेत कुल जेके आहिनि उहे यारहं उमेदवार मैदान में लथल हुआ जंहिंमें छह आज़ादु हुआ ऐं हतमी चूंड नतीजा साम्हूं आया हुआ इलेक्शन ॿ हज़ार दौरान उन पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी टिकेट तां जेको आहे अॻूणो निगरान सदर ऐं अॻूणो निगरान वज़ीराज़म बि रहिया आहिनि मोहम्मद मिया सुमरो साहबु उहे जेके हज़ार टे सौ सत वोट हासिलु करे उन्हनि कामयाबी मिली स्क्रीन ते उहे नतीजा जेके आहिनि ॿ हज़ार अरिड़हं जा डिस्प्ले थियल आहिनि ऐं उन जो हो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो एजाज़ हुसैन जखराणी साहब सां ऐं मीर एजाज़ हुसैन जखराणी मियामद सूमर जे मुक़ाबले में छहासी हज़ार अठ सौ एकासी वोट हासिल कया हुआ आ, बे हू ॿिए नंबर ते रहिया हुआ अहिड़ी रीति जेकॾहिं हिन तक जी ॻाल्हि कयूं त मुतदा मजलिसैमल जा उहे हुआ अब्दुल गनी अंसारी उन्हनि ॿारहं हज़ार सत सौ चालीह वोट हासिलु कया हुआ ऐं उहे टे नंबर ते रहिया हुआ ऐं अहिड़ी रीति पाण जेकॾहिं हेठि थियूं त चोथे नंबर ते रहिया हुआ आज़ादु उमीदवार आहिनि शफ़ीक़ अहमद खोसो साहिबु जंहिं टे हज़ार नौ सौ टेहठि वोट जेके आहिनि उहे हासिलु कया हुआ इहे नतीजा पाण ज़ाहिरात इंटरव्यू में ॿुधाए चुका आहियूं त ॻाल्हि ॿोल कयूं पिया ॿ हज़ार अरिड़हं जे हवाले सां सो इहे उहो तॾहिं एन ॿ सौ हिकु सौ छावंजाहु अहिड़ी रीति जा जेके

अरिड़हं जो جائزو वठूं تو पी एस हिक پیپلز पीपल्स पार्टी पी टी आई ऐं मुतहदा मजलिस अमल समेत कुल ॿारहं उमेदवारनि हिसो वरितो हुओ असुलु जेको मुक़ाबिलो थियो हो उहो पीपल्स पार्टी ऐं तहरीक़ इंसाफ़ जे उमेदवारनि विच में थियो ऐं रिज़ल्ट जेके आहिनि उन हिसाब सां पाकिस्तान तहरीक़ इंसाफ़ जो उमेदवार मोहम्मद असलम अबड़ो छटीह हज़ार अठ सौ छहानवे वोट खणी करे कामियाबु थियो हो तक पीपल्स पार्टी उमेदवार मीर औरंगज़ेब अली पावर पंजवीह हज़ार ॿ सौ वोट पर जेकॾहिं पाण ॿियनि जमायतुनि जी ॻाल्हि कयूं या ॿियनि उमेदवारनि जी ॻाल्हि कयूं त सुलेमान ख़ान आज़ादु उमेदवार हुयो जंहिं जा ॿ हज़ार सत सौ तेरहं वोट खयां हा दीदार अली लाशारी साहिबु मुतहदा मजलिस अमल सां सननि तालुक़ हुओ ॿ हज़ार हिकु सौ टेहठि हुननि वोट खयां हा मोहम्मद उमर सूमरो आज़ादु हैसियत सां उन्हनि इलेक्शन जेको आहे सो विड़िया हुआ ऐं उन्हनि हिकु हज़ार चौरासी वोट खयां हा मोहम्मद इमरान अबड़ो इन्हनि बि हैसियत में इलेक्शन जेको आहे सो उहो कॉन्टेस्ट किया जो जो रिजल्ट आ सौ बयानवे उन वोट खा घर मोहम्मद अक्रम अबड़ो साहब उन आज़ाद हैसियत में इलेक्शन विढ़ी हुई टे सौ सोरह वोट ख्याँ मोहम्मद अकबर ये भी आज़ाद हैसियत में हुआ और इन बजार अरह आम चुनन में एक सौ अठहठ वोट खाँ हा कौड़ो खान टीपीपी जो हुए एक सौ छवी वोट अब्बास अली शाह बुखारी आज़ाद उन नवे वोट खया गजनफर अली सूमरों ये भी आज़ाद हुआ सिक्सटी फाइव वोट्स हिस्से में आया इसरार अहमद ये ब आजाद उमेदवार तौरु मैदान ते लथा हुआ ऐं इन्हनि जो जेको रिज़ल्ट आहे उहो फिफ्टी नाइन यानी सिर्फ उणहठि वोट इन्हनि हासिलु किया ही ॿ हज़ार अरिड़हं जे चूंडुनि जो नतीजो आहे पी एस वन जेकबाबाद ते पी एस टू जेको बाद जी पाण जेकॾहिं इन दौरान जेकबाद ते पीपल्स पार्टी ऐं पी टी आई मुता मजलिस अमल समेत कुलु पंद्रहं उमेदवार सो वरितो हो असुलु जेको मुक़ाबिलो हुओ पीपल्स पार्टी ऐं तारीख़ इंसाफ़ जे उमेदवारनि विच में थियो पीपल्स पार्टी जो सोहराब ख़ान सरकी टीह हज़ार टे सौ उणेतालीह वोट खणी कामियाबु थियो जॾहिं त पीटीआई जो जेको उमेदवार हो ताहिर हुसैन खोसो उन ॿावीह हज़ार सत सौ ॿावीह वोट खयां हुआ ऐं खेसि शिकस्त आही उन जी बि हिकिड़ी ड्रिगी फ़हिरिस्त आहे कुलु पंद्रहं उमेदवार हुया ॿियनि जा बि जेके वोट आहिनि मु मुतदा मजलिस अमल जो, जो उमेदवार हुयो शाह मोमन शाह उन जेको आहे सो ॾह हज़ार सत सौ टियानवे वोट खयां ऐं बाक़ी कुझु आज़ादु हैसियत में हुया ऐं

त पीपल्स पार्टी जो उमेदवार मुमताज़ हुसैन ख़ान एकटीह हज़ार छह सौ ॿाहठि वोट खणी कामयाबु थियो जॾहिं तारीख़ इंसाफ़ जो उमेदवार अब्दुल रज़ाक़ ख़ान अठावीह हज़ार हिकु सौ चोटीह वोट खणी सघियो शिकस्त आई ऐं ईअं ई आज़ादु हैसियत में हुया मुख़्तलिफ़ पार्टीनि सां हुननि तालुक हुयो ॿारहं उमेदवार जीअं मां ॿुधायसि जी, जी, पी एस थ्री ते हुया त पीपल्स पार्टी

थी आहे त असांखे ॿुधाइजो त ॿ हज़ार अरिड़हं में छा सूरत हाल रही हुई क़ौमी असैम्बली जे हिन तक ते ऐं गॾोगॾु असांखे इहो बि ॿुधाइजो त हीअ जेको तक आहे जेक बाबा जो क़ौमी असैम्बली जो तक उन में कहिड़ा कहिड़ा जेके आहिनि अहम शहर चऊं या इलाइक़ा जेके आहिनि उहे अची था वञनि ऐं गॾो गॾु जेकॾहिं थी सघे हिकिड़े सवाल में ॿ टे सवाल अव्हांखे कयूं पिया त उते हींअर जेका सूरत हाल छाहे मर्द वोटर केतिरा आहिनि उन्हनि जो तइदादु केतिरो आहे औरत ज वोटर उन तादाद छा है हुज़ूरब्श कीन सिर साहबु तव्हां इन हिक सौ छहानवे जेको चओ था एन हिकु सौ छानवे नाहे इन हिक सौ छानवे असां वटि में हुयो हाणे एन हिक सौ नवे आहे असां वटि ज़िले जेका बाद जे जे बारे में जेके इलाइक़ा जेके शहर आहिनि उन्हनि बारे में पुछा कयो त जंहिंमें ॻड़ी खैरो आहे अलावा ठुल तालको आहे इहे तालका जेका ज़िले में अचनि था ऐं जो तइदादु तव्हां पुछा कयो आहे जो लख सतानवे हज़ार सतरहां आहे वोटनि जो तइदादु ऐं उन खां अलावा जेको तव्हां पुछा कयो जो तइदाद में फीमेल जेके वोट आहिनि असां वटि लख एकटीह हज़ार पंज सौ टेहठि जंहिंमें मेल वोट असां वटि लख छाहठि हज़ार पंद्रहं जेके जेका शहर जा अच्छा हुज़ूरबक्श जीअं हाणे असां इहो ॿुधाइजो त हीअ जेका इलेक्शन ॿ हज़ार चोवीह थियणु वञे पई अठ फेबरवरी ते उन में सूरत हाल कीअं आहे क़ौमी असैम्बली जे हिन तक ते हिन भेरे जेको आहे कहिड़ियूं कहिड़ियूं पार्टियूं मैदान में लथियलु आहिनि ज़ाहिर अॻु पी टी आई जी पोज़ीशन काफ़ी मज़बूत हुई ऐं सूमरो साहिबु उतां कामयाबु बि थिया हुआ हींअर सूरत हाल छा आहे कहिड़ियूं कहिड़ियूं पार्टियूं जेके मैदान में आहें, आहें, असल मुक़ाबिलो जेको में जी मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां मुख़्तलिफ़ु तनज़ीमुनि पारां जे यू आई जो अॻुवाण आहे उहो बि एन ए हिकु सौ नवे ते उमेदवार आहे ऐं जमायती इस्लामी जो उमीदवार आहे उहो बि एनए हिकु सौ नवे ते उमेदवार आहे ऐं उनखां अलावा जेके जेके ख़ासि जेके मुक़ाबले वारा जेके एन ए हिकु सौ छ नवे जा जेके उमेदवार आहिनि उहो आहे अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मिया सूमरो आज़ादु उमीदवार आहे जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी डिवीज़न जो सदर मीर एजाज़ हुसैन जखराणी आहे इन्हनि जो आ, कांटे ते मुक़ाबिलो थियण वारो आहे पी एस आ, वन में आ, पी टी आई जे उमीदवार असलम अबड़ो अॻे चकर एम पी ए थियो हाणे हिन दफ़े जेको असलम अबड़ो आ, पाकिस्तान पीपल्स पाटी में ऐलान करे चुको आहे ऐं उनखां अलावा जेके पी एस वन जे उमीदवारनि जे आज़ादु उमीदवारनि जो तइदादु बि आहे जंहिंमें जे यू आई जो आहे उनखां अलावा जमायत इस्लामी जो आहे उनखां अलावा आज़ादु उमेदवार बि आहिनि ऐं आए पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफ जे तरफ़ां जेके पी एस वन ते फार्म भराया विया आहिनि उनमें हाजी शेर मोहम्मद मुगेरी आहे उन खां अलावा असलम अबड़ो ख़ुदि पाण बि पी एस वन ते फारम भराया विया आहिनि उन खां अलावा मां पंहिंजो ॿुधाईंदो हलां नाज़रीन खे पी एस वन ते सरदार आज़ादु उमेदवार आहे सरदार अब्दुल रज़ाक खोसो जेको पी एस वन ते फारम भराया आहिनि ऐं मुक़ाबिलो असां जॾहिं ॾिसूं था में थींदो पाकिस्तान पीपल्स पाटी जो पी एस वन जो हाजी शेर मोहम्मद मुगेरी आहे ऐं ॿियो स आज़ादु अब सख़ी अब्दुल रज़ाक़ खोसो इन में

इलाइका अची वञनि था ऐं इन्हनि तक रजिस्टड मर्द ऐं औरत जेके आहिनि वोटर्स उन्हनि जो कुल तइदादु केतिरो आहे वोटरनि जो तइदादु पी एस वन जो आहे ॿ लख चोॾहं हज़ार ॿ सौ उणटीह जंहिंमें मर्दनि जो तइदादु आहे हिकु लखु चोॾहं हज़ार ॿ सौ नवे ऐं औरतुनि जो तइदादु आहे नवानवे हज़ार नौ सौ उणटीह ऐं उनखां अलावा जेके मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां जेके पी एस वन जा जेके जेके अहम शहर आहिनि कुझु ॿारड़ी जा हिसा आहिनि उनखां अलावा मुबारकपुर अचे थो रांझनपुर अचे थो जंहिंमें बहादुरपुर अचे थो इन इन खां अलावा ॿियो को अहिड़ो ख़ासि तब्दीली न आहे ऐं पी एस टू ठुल आहे असांजो ठुल जेको शहरु पाण अहमियत रखे थो उन खां अलावा जेके टाउन कमेटियूं जेके ठुल शहर में अचनि था उहा ॻड़ी हसनि ऐं उन खां अलावा मीरपुर ॿोड़ो आहे ऐं ठुल शहरु पाण अहमियत रखे थो इन शइ में पी एस थ्री ॻड़ी खैरे ते वोटनि जो तइदादु आहे हिकु लखु छहानवे हज़ार छह सौ एकहठि ऐं उनखां अलावा फीमेल जेके आहिनि फीमेल नवे हज़ार अठ सौ पंजाह मेल जो अठ सौ पंजानवे अच्छा इहो बि ॿुधायो त हीअ जेके टई सूबाई तक आहिनि उन्हनि ते कहिड़नि जमायतुनि जा कुल केतिरा उमेदवार मैदान ते लथियल आहिनि ऐं कहिड़नि उमेदवारनि जो इम्कानु आहे पीएस टू जो तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां पी एस टू ठुल आहे असांजो तालको जेका ज़िले जो, जे जो उन में डॉक्टर सौराब बच कर एम थी चुको आहे उनखां अलावा उन आज़ादु उमेदवार बि खोड़ फार्म भराया आहिनि उनखां अलावा जे यू आई जे अॻुवाणी उहो बि फार्म भराया आहिनि ऐं जमायती इस्लामी जा जेके अॻुवाण आहिनि उहो बि पी एस टू ते ठुल जे सीट ते जेके फार्म भराया आहिनि ऐं उनखां अलावा मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां डॉक्टर सोराब सरकी ऐं जे यू आई जो जेको कैंडिडेट आहे शफ़ीक अहमद खोसो इन ॿिन्हिनि में मुक़ाबलो मुक़ाबले जा इम्कान आहिनि पी एस थ्री जो जेको असां ॻाल्हि कयूं पी एस थ्री ॻड़ी खेड़ो घड़ी खेड़े में منتاز हुसैन जखराणी पाकिस्तान पीपल्स پارٹی में ॿ दफ़ा एम पी ए थी चुको आहे उन ई हवाले सां हिन दफ़े पाकिस्तान पीपल्स पाटी पारां जेको جو टिकेट जो जेको ज़रिए आहे ॿुधाइनि था असांखे टिकेट अॻणो सूबाई वज़ीर मरुम सरदार मंज़ूर अली ख़ान पांवर जे फर्ज़नि आहे मीर औरंगज़ेब पांवर खे ॾियण जा इम्कान आहिनि ऐं अलावा ऐं असां पंहिंजे नाज़रीनि खे इहो बि मीर ममताज़ हुसैन जखराणी तौरु पंहिंजो वर्क शुरू करे छॾियो आहे पी एस थ्री घड़ी खेड़े में ऐं हाणे जेको मुक़ाबिलो थींदो पी एस थ्री जो जंहिंमें औरंगज़ेब पावर आहे ऐं उन खां अलावा मुमताज़ हुसैन जखराणी आहे इन ॿिन्हिनि जो मुक़ाबिलो थियण जा इम्कान आहिनि जेके सूबाई तक या क़ौमी असैम्बली तक आहे उनजे हवाले सां तफ़सीली तौर ते असांखे ऐं नाज़ियुनि सां गॾोगॾु जेकॾहिं वरी क़ौमी असैम्बली जे ॿिए तक जो ज़िक्र कयूं सिंध जो जेको जेको आबाद खां पोइ वारो वरी ॿियो जेको तक अचे थो एने हिकु सौ सतानवे हो ऐं कश्मोर कंधकोट जो जेको ॿ हज़ार अरिड़हं में ऐं उन नतीजा जेकॾहिं असां सां शेयर कयूं पोइ वरी मौजूदा सूरत हाल ते बि पाण ईंदासीं त इलेक्शन ॿ हज़ार अरड़हं दौरान क़ौमी असैम्बली जे कश्मोर वारे हिन तक ते पाकिस्तान पीपल्स पार्टी मुता मजलसे अमल ग्रैंड डेमोक्रेटिक जी डी ए समेत कुल उणिवीह जेके उमेदवार हुआ उन्हनि विच में मुक़ाबिलो थियो हुओ ऐं पंद्रहं आज़ादु उमीदवार बि मैदान ते लथल हुआ ऐं हथमी जेके नतीजा साम्हूं आया हुआ इलेक्शन ॿ हज़ार अरिड़हं जे नतीजे में उन मूजिबि एसानुर रहमान मज़ारी साहिबु जेके पाकिस्तान पीपल्स पाटी जा उमीदवार हुआ उहे चौरासी हज़ार नव सौ चालीह वोट हासिलु करे उहे कामियाबु थिया, थिया हुआ कश्मोर कंदकोट तक ऐं नंबर ते रहिया हुआ मुता मजल सैमल जा शमशेर अली मज़ारी जंहिं सतेतालीह हज़ार पंज सौ सतेतालीह वोट हासिलु कया हुआ उहे नंबर ते रहिया हुआ ऐं टे नंबर ते असीं ॾिसूं त आज़ादु उमेदवार हुआ रब नवाज़ ऐं मीर सलमान ख़ान बिजाराणी उहे टे नंबर ते रहिया हुआ जी डी ए उमेदवार खे जेको आहे से तक ते न मतिलबु जेके काउंट करण जेतिरा न खणी अचूं उहे वोट मिलिया उहो उन्हनि जो तइदादु तमामु घटि हज़ार टे सौ उणासी वोट जी डी ए उम्मीदवार खे मिलिया हुआ सो हीअ क़ौमी असैम्बली जी सूरत हाल हुई कश्मूर कंधकोट ते सो वंस अगेन असीं इरफान साहिब खां सम्झणु चाहींदासीं त हज़ार अरड़हं में सूबाई जेके तक आहिनि क़ौमी असैम्बली जे तक जे हेठां उते सूरत हाल रही हुई नसीर साहिबु ॿ तक उन टाइम बि हुआ ॿ हज़ार अरड़हं में पी एस चार कश्मूर ऐं पी एस पंज कश्मस चार त इलेक्शन ॿ हज़ार अरिड़हं दौरान पीपल्स पार्टी ऐं पी टी आई मुतहदा मजलिस अमल समेत कुल ॿारहं उमेदवारनि पी एस चार ते हिसो वरितो हुओ असुलु मुक़ाबिलो जेको उहो पीपल्स पार्टी ऐं पाकिस्तान तारीख़ इंसाफ़ जे उमेदवारनि विच में थियो पीपल्स पाटी जो उमेदवार अब्दुल रउफ़ खोसो छटीह हज़ार पंज सौ उणिवीह वोट खणी कामियाबु थियो जॾहिं त पीटीआई जो मीर ग़ालिब हुसैन ख़ान टेवीह हज़ार हिकु सौ वोट आई बाक़ी कुझु आज़ादु उमेदवार आहिनि उन्हनि वोट खयां जिनि जो तइदादु वञी बीहे थो सवन में पी एस पंज जी जेकॾहिं पाण ॻाल्हि कयूं कश्मूर जी त उते पीपल्स पाटी पी टी आई ऐं मुता मजलसे अमल समेत कुलु यारहं उमेदवारनि हिसो वरितो हुओ असुलु मुक़ाबिलो उते पीपल्स पाटी ऐं मुतहदा मजलिसे अमल जे उमेदवार विच में पीपल्स पाटी जो उमेदवार हुयो सरदार ग़ुलाम आबिद जंहिं उणटीह हज़ार अठ सौ नव वोट खणी कामियाबी हासिलु कई जॾहिं त मुतहदा मजलिस एम एल जो उमेदवार रबनवास उणिवीह हज़ार छह सौ सतटीह वोट खणी सघियो ऐं खेसि शिकस्त नसीबु थी अच्छा पी एस सिक्स कश्मूर बि आहे सॉरी माफ़ु कजो मां स्टार्टिंग में चयो त ॿ बल्कि ही टे तक आहिनि कश्मूर जा पी एस सिक्स जी पाण ॻाल्हि कयूं त उते पीपल्स पाटी जो उमेदवार शबीर अली बजाराणी बिना मुक़ाबले कामियाबु थियो संदसि मुखालफ़त में फॉर्म न सूरत हाल रही हुई ॿ हज़ार अरिड़हं जी कश्मोर जा जेके सूबाई तक आहिनि उन्हनि ते हाणे रिसेंटली छा सिचुएशन आहे नयूं तकबंदियूं बि थियूं आहिनि ऐं टिकेटनि जी विच बि थी आहे त हाणे छा सूरत हाल आहे नसीर साहिबु वञे मुंहिंजो ख़्यालु कश्मोर जे रिपोट ॾांहुंट कश्म हफ़ीज़ मलिक साहिबु जेके आहिनि उहे असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि सो हफ़ीज़ असांखे ॿुधाइजो त हीअ जेके नयूं तकबंदियूं थियूं आहिनि जेका हेर फेर थी आहे उनखां पोइ हींअर क़ौमी असैम्बली जो इहो जेको तक आहे कश्मोर वारो या जेके सूबाई तक आहिनि उतरत हाल है अपडेट कदोगे मुक़ाबला वगैरह थन पे हवा से भी अपडेट कह कौमी असेंबली के तक एन ए एक सौ एक्नवे जो कश्मोर गुड्डू कंदकोट एुल तलक के कुछ यूनियन काउंसिल बदल ही हल्को हैलके हल में पीपुल्स पार्टी पारा सरदार अलीजान खान मजारी उन टिकट जारी कही वही है ऐं تے त जे यू فے फे میر मीर शाहज़ेन ख़ान बिजाराणी उहो जेको आहे त पीपल्स पार्टी जे उमेदवार जे मुक़ाबले में मैदान ते लथल आहे अहिड़ी रीति जमायत इस्लामी जो उमेदवारु आहे हाफ़िज़ नसर चन्ना हू बि हिन तक तां चूंड मैदान में लथल आहे जेतोणीक ॿ हज़ार अरिड़हं जे चूंडनि में हिन साॻे ई तक उन वक़्त जे एन ए हिकु सौ सतानवें तां पीपल्स पार्टी जो सरदार एहसान रहमान मजारी कामयाब थो मजल से अमल के उम्मीदवार सरदार शमशेर खान मजारी के शिकस्त दई करौमी असैम्बली जो मैंबर चूंज हो हज़ार चौवी के आम चूडन में इ तक कौमी जे जो को एन ते में कौमी असेंबली एन ए एक सौ इक्यानवे है इलेक्शन कमीशन पारा हेरा फेरी कही वही हैक में तंगवाणी तलके के मुकम्मल तौर पर उटे कर उन कश्मोर का कटे शिकारपुर जे, खानपुर ताल के खानपुर तलक ए तंगवाणी तालक बदल एक नई कौमी असेंबली तक एन एक सौ बयानवे उ कंदकोट कश्मोर एुल के कुछ यूनियन काउंसल के बदल आ, कौमी असेंबली तक एन ए एक सौ इक्यानवे टोटल वोटर जो जो, जो अंक है वो चार लख नवानवे हज़ार नौ सौ अठवंजा है ए गोग में मर्द उन जो वोटर उन सत्तर हज़ार ब सौ सत्तर उ पो वे तो औरत वोटर जो अंग है उ लख उ हजार छह सौ पसी रीत आ, कौमी असेंबली तक एने आ है, तंगवानी, आ, जो एन ए एक सौ बयानवे है जो तंगवाणी जो इलाको वो शामिल है गौसपुर सिटी जो इन में शामिल है गौसपुर सर्किल ए तलके के जे गुबलोवारो इलाको ए कंधकोट जे भनरवारो इलाको उो एक सौ बयानवे तक में शामिल कियामी असेंबली के इन एक सौ बयानवे तक में कश्मीर कंधकोट जिले जे, जे के जी वोटर टोटल अंग है उको लख सतासी हज़ार ब सौ चौताली जैसे त आ, कश्मोर जो पी एस चार है उत पीपल्स पार्टी पारा ब हज़ार अरह चूंडन में हाजी अब्द्रउफ खोसो कामयाब थे उमामब थो पीटीआई के उम्मीदवार मीर गालिब हुसैन डोमकी के शिकस्त करे कर भेरे भी पीपल्स पार्टी पारा ब हज़ार चौवी के चूडन में पी एस चार कश्मोर तक ता हाजी अब्द्रउफ खोसे के टिकट जारी कई वही है में हिन भेरे मीर मैदान में अच्छा हफ़ीज़ो बि ॿुधायो त ता, ताज़ी जेका तकबंदी थी आहे उनखां पोइ इन्हनि टिनी जेके सूबाई तक आहिनि उते कहिड़ी सूरत हाल आहे इन्हनि में कहिड़ा कहिड़ा अहम शहर या इलाइक़ा अची वञनि था मर्द ऐं औरत वोटर्स जो कुलु तइदादु केतिरो आहे कहिड़ियुनि जमायतुनि जा केतिरा उमेदवार मैदान ते आहिनि ऐं कहिड़नि उमेदवारनि विच में सख़्तु मुक़ाबले जो इम्कानु आहे जी इरफ़ान صاحب कश्मोर जे सूबाई तक पी एस चारि ते गुज़ल आम चूंडनि में ॿ हज़ार अरिड़हं वारी चूंडनि में पीपल्स पाटी जो उमेदवार हाजी अब्दुल खोसो उहो कामियाबु थियो हो पी टी आई जे उमेदवार मीर ग़ालिब हुसैन डोमकी खे शिकस्तु ॾेई करे ॿ हज़ार चोवीह जे आम चूंडनि में पीपल्स पार्टी पारां हाजी अब्दुरफ़ खोसो खे उहा टिकट जारी कई वई आहे ऐं संदस के मुकाबले में मीर गालिब हुसैन डोमकी आज़ाद उम्मीदवार के हिस्सा चूंड मैदान ते लथल है पी एस चार कश्मोर तकते के इलाका अचन पे गुड्डू है कश्मोर बख्शापुर बडाणी जोरगढ़ रानो उ इलाका उचन पै कच्चे वा इलाका भी पी एस चार कश्मोर में उचन पी एस चार कश्मोर चूड तक टोटल जेको वोटरनि जो अंगु आहे उहो हिकु लखु एकानवे हज़ार चारि सौ एकतालीह आहे जंहिंमें मर्द वोटरनि जो अंगु सतासी हज़ार अठ सौ चोरानवे ऐं औरतुनि जो जेको अंगु आहे पंजासी हज़ार कुझु सौ उहो पोइ ॿुधाए पियो चूंड तक सियासी विच में हाजी खोसो पीपुल्स पार्टी ऐं आज़ादु امیدوار मीर ग़ालिब हुसैन डोमकी विच में चोटीअ जो मुक़ाबिलो उहो ॾिसण लाइ ملندو आ जॾहिं त कंधोकोट जे पी एस पंज तक ते ॿ हज़ार अरिड़हं जी चूंडनि में पीपल्स पाटी जे उमेदवार चीफ सरदार आबिद ख़ान सुंदराणी मुतहदा मलज़िले अमल जे उमेदवार हाफ़िज़ रबिनवाज़ चाचड़ खे शिकस्तु ॾेई करे कामियाबी हासिलु कई भेरे बि ॿिन्हिनि रवायती हरीफ़नि विच में उहो मुक़ाबिलो आहे ॿ हज़ार चोवीह आम चूंडनि लाइ पीपल्स पाटी पारां चीफ सरदार आबिद ख़ान सुंदराणी खे उहा टिकट जारी कई वई आहे जे यू आइ फे पारां हाफ़िज़ रिवाज़ चाचड़ उहो चूंड मैदान ते लथल आहे आ जॾहिं त जमायत इस्लामी ऐं तहरीक लबैक जा उमेदवार बि हिन तक ते उहे चूंड मैदान में लथल आहिनि आ जॾहिं तक टोटल जेके वोटरनि जो अंगु आहे उहो हिकु लख चौरानवे हज़ार छह सौ तेरह है जैमें वो मरदों वोटर जो तादाद है वो एक लख उवंजा हजार आजा टे सौ टेवी है आ जड तो वोटर जो जो अंग है वो चौरासी हज़ार कुछ सौ उ पे वे आ जदी एस छिह तंगवाणी उनमें टोटलो वोटर वो अंग है आंग एक लख आ, कुछ हज़ार पे उ जैमें मर्द जो वोटर था जो अंग एक लख सत हज़ार चार सौ सत्रह है औरतो अं है वो नवे हजार एक सौ टेवी उ पे वे पी एस छह तंगवाणी तक के बजार अर के आम चूडन में अगू सूबाई वजी शबीली खान बिजारानी उहो बिना मुक़ाबले कामयाबु थियो ऐं हिन भेरे ॿ हज़ार अरिड़हं जी चूंडनि जे निस्बत ॿ हज़ार चोवीह जे जेके आम चूंडू आहिनि पीपल्स पार्टी पारां सरदार महबूब अली ख़ान बिजाणी खे उहा टिकट जारी कई वई आहे आ संदसि जे मुक़ाबले में जे यू आई फे जो सूबाई अमीर अब्दुल कयूम हालिजी शरीफ़ वारो उहो चूंड मैदान में मुक़ाबले लाइ मौजूदु आहे ओवरऑल हिन जेके सूबाई तक आहे पी एस आ छत तंगवाणी उन तंगवाणी जो सज तालको अचे पो ए करबपुर ए गौसपुर ओलवारो पासो वो भी सूबाई तक में उ शामिल है आ त सूबाई तक के सख्त मुकाबलो में तो, जे जो बैंक वो मौजूद है आ अड़ी रीत जो, आए। री कंदकोड़ो जो जो सूबा तक पी एस पंज आ उत्त भी जो असुल मुकाबलो पीपुल्स पार्टी विच में आए जडें त कश्मोर वारो जेको तक आहे पी एस चार उते बि पीपल्स पाटी जे उमेदवार आज़ादु मीर ग़ालिब हुसैन डोमकी विच में उहो मुक़ाबिलो ॾिसण लाइ मिलंदो ऐं ओवरऑल टिनी जेके सूबाई तकनि ते उहे दिलचस्प मुक़ाबला उहे थियण जा इम्कान पिणि मौजूदु आहिनि जी इरफान साहिबु वॾी महिरबानी हफ़ीज़ तव्हां असांखे ताज़ी सूरत हाल बाबति आगाह कयो इहा सिचुएशन आहे नसीर साहिबु ॿ में कश्मोर जे सूबाई ऐं क़ौमी तक ऐं हिते जेको असांजो जन प्रोग्राम है, उह भी पांजी पोचे, आहे उहो बि पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे ऐं पंहिंजे फीडबेक खां यूट्यूब पेज आहे उते ज़रूरु आगाह कजो सिलसिलो इलेक्शन इलेक्शन खां पोइ जेसि नतीजा था जेका हुकूमत जी जोड़ जक थींदी इनशा तेसि ताईं सिलसिलो जारी रहंदो सो सुभाणे बि क़ौमी असैम्बली जा सिंध में जेके मुख़्तलिफ़ तक आहिनि उन्हनि ते ऐं जेके सूबाई असैम्बलीनि जा तक आहिनि उन्हनि ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त अरिड़हं में हुते छा सूरत हाल रही हींअर छा सूरत हाल आहे कहिड़ियूं कहिड़ियूं पार्टियूं सरगरम आहिनि कंहिं विच में मुक़ाबिलो पियो थिए सो उन ते इनशा सुभाणे ॻाल्हि ॿोल कंदासीं अॼु जे प्रोग्राम में फ़िलहालु हेतिरो ई असांखे इजाज़त